अउ संगवारी हो, अभी आवत आवत में एक झन पुलिस वाला मोर गाड़ी में झपा गे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के भाई करण सारंग स्वागत करत हूँ आप मन के मोर आप सबके सीजी करण व्लॉग यूट्यूब चैनल में। संगवारी हो, तो कैसे हो आप मन? आशा करता हूँ कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो, अपन अपन लाइफ में मस्त हो। संगवारी हो, मैं भी एकदम मस्त हूँ। और आज के व्लॉग भी स्पेशल ये हवय कि आज मैं ना पूरा पब्लिक में जाके व्लॉग बनाने वाला हूँ। अभी मैं मोर माइक ला भुला गया हूँ, ते पाए के हो सकता है कि मोर आवाज़ थोड़ा से ब्लर ब्लर आत होही। तो संगवारी हो, अभी मैं हूँ रायपुर में, रायपुर के भाटागांव में मैं हूँ। और अभी मैं जाने वाला हूँ पचपेड़ी नाका, काबर कि मोला वहाँ काम हवय। और मोला काय काम है, चीज ला जाने बर आप मन मोर वीडियो लास्ट तक देखव। और आज के व्लॉग तो भरपूर मजा आने वाला है, बहुत मजा आने वाला है, तो वीडियो स्किप बिल्कुल भी मत करू। और ज़्यादा कुछ नहीं, चलो सीधा चलथन और आप मन ला दिखाता हूँ कि मैं आज काय काय करता हूँ दिन भर तेला। ठीक है, जय जोहार। तो संगवारी हो, अभी मैं सीधा निकलत हूँ पचपेड़ी नाका जाए बर। मैं लेवत हूँ अपन बैग मन ला, ये हरे मोर बैग, और ये हरे मोर हेलमेट। मोर हेलमेट ला सबसे पहले पहन लेता हूँ। और ना संगवारी हो, अगर तुमन भी कोनो साइड भी जाथो ना, तो आप मन ना हेलमेट ला जरूर पहने करो, काबर कि अपन सुरक्षा अपन हाथ में रहथे, कोई कुछ नहीं करे। और संगवारी हो, सीधा निकलथन ना, वो देखथन, दिखाथन आप मन ला मैं वहाँ का का करथन। तो संगवारी हो, अभी मैं आए हूँ पचपेड़ी नाका करा जो एचपी गैस एजेंसी है ना, वहाँ, काबर कि है ना, मोला थोड़ा गैस वाला काम है। और तो चलो, मैं तुम्हारा अंदर में जाता हूँ और बातचीत करता हूँ ओकर मन से। ओकर बाद मन के बाद में ना मैं बाहर आके तुम्हारा बताता हूँ कि मैं काय काम से आ रहे हूँ और का बोलिस ओ मन तेला। तो संगवारी हो, मोर एचपी गैस वाला काम हो गए है। मैं आ रहे हूँ यहाँ से, मोर करा ना एक तो यूपी के, का बोलना चाहिए, पासबुक है एचपी के। तो मैं ओकर मन से पूछत रहे हूँ कि का वहाँ के पासबुक यहाँ ट्रांसफर हो जाही का, ऐसे करके। तो यहाँ के मैडम मन एकदम मस्त रहिस हे, मन एकदम अच्छा से बात करिस हे और बोलिस हे कि हाँ भैया, वहाँ से, जहाँ यूपी में तोर अकाउंट है, वहाँ से जाके अगर ट्रांसफर कराबे ना, तो यहाँ ट्रांसफर हो सकथे करके, लेकिन यहाँ से वहाँ के ला ट्रांसफर कराहूँ करबे तो नहीं हो सके ऐसे करके। तो वहाँ जाके मोला वहाँ मोर एचपी गैस के ट्रांसफर यहाँ भाटागांव रायपुर में कराए ल पड़ही। ओकर बाद कहीं जाके वहाँ के, मतलब, यहाँ से भी मैं गैस ले सकता हूँ। काबर के संगवारी हो, मैं ना बहुत ब्लैक में, मतलब, गैस ले लेके बहुत परेशान हो गया हूँ। जैसे कि यहाँ 1000-1200 में गैस भरा जाथे ना, वही गैस ला मोला 4000 में ले लगत हे। ते पाए के मैं यहाँ आ रहे हूँ। तो संगवारी हो, यहाँ के काम तो हो गए, मोला एक जगह वो काम है बिजली ऑफिस में, लेकिन वो बिजली ऑफिस के मैडम जगह कॉल करे रहे हूँ मैं यहाँ, वो मोला आधा घंटा में कॉल करूँ करके बोलत हे, काबर कि मैं करता हूँ जो सोलर कंपनी में काम करता हूँ ना, वहाँ आज सिंक्रोनाइजेशन होने वाला है एक ठो वीआईपी रोड लव कुश वाटिका में हवय वहाँ। तो वहाँ के सिंक्रोनाइजेशन कराए बर ही मैं कॉल करे रहे हूँ। तो मैडम बोलिस हवय कि आधा एक घंटा में कॉल करथन आप मन ला करके। तो अब मैं सीधा जात हूँ मोर ऑफिस में और देखथन कि का है तेला। और आगे व्लॉग में बने रहा। मोर वीडियो ला अच्छा लगा तो वीडियो लाइक करा, चैनल ला सब्सक्राइब कर दो। सीधा चलथन घर। ठीक है। तो संगवारी हो, फाइनली मैं अभी मोर ऑफिस में पहुँच गया हूँ। और हो सकथे तो मोला ना अभी फिर से बिजली ऑफिस जाए ला पड़ सकथे, काबर के बिजली ऑफिस वाली मैडम बोली कि आधा एक घंटा में कॉल करूँ करके। अगर कॉल करही ना तो फिर से मोला सिंक्रोनाइजेशन कराए बर लव कुश वाटिका जाए ला पड़ सकथे, वीआईपी रोड जो राम मंदिर है ना, वहाँ पास। और संगवारी हो, अभी आवत आवत में एक झन पुलिस वाला मोर गाड़ी में झपा गे रिहिस बेचारा, काबर कि वो ना एक झन हा, मतलब एक झन ला रोकत रिहिस हवय, काबर कि वो हेलमेट वगैरह नहीं लगा रिहिस हे, तो ओला रोकत रिहिस, तो ओला रोके के चक्कर में ना मोर गाड़ी में झपा गे रिहिस हे। हालांकि मोला कुछ नहीं करिस हवय, हो सकथे ना अगर नवा नवा रिहिस हे ते पाए के कुछ नहीं करिस, अगर वही पुराना रहितिस ना मोरे जगह लाइसेंस वाइसेंस मांग देतिस त दिक्कत हो जातिस। तो संगवारी, व्लॉग में लास्ट तक बने रहो, सीधा मोला बुलाही ना तो एक बार फिर मैं आप मन के सामने में आहूँ। तो तब तक व्लॉग में लास्ट तक बने रहो। अभी तक वीडियो लाइक नहीं करे तो वीडियो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तो चैनल ला सब्सक्राइब कर दो भाई। मिलता हूँ थोड़ा देर बाद में।